हेलो भाई लोग, तो हम स्वागत करतनी अपन यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो में। तो रउआ लोग देखत तनी जब प्रजापति स्टूडियो जो उनकी आरा जिला के नाम से भी इसका करके जानल जाला। तो भाई लोग, हम रउआ लोग से विनती करतनी कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर जा, काहे से कि हम वीडियो खेसारी लाल यादव के से रिलेटेड ज़्यादातर बनाइला और खेसारी लाल यादव का हम फैन हई। तो अगर जो रउआ लोग फैन हई तो सब्सक्राइब जरूर कर जा। तो खेसारी लाल यादव जी का आज एक फिल्म का सॉन्ग रिलीज कर देवल गई है, जो का नाम है जान ले बेकार पत्थर की। जो कि ये अपराधी मूवी का सॉन्ग हटे। तो अभी तक रउआ लोग नइखी जा सुन लेते जाई जा टीम फिल्म भोजपुरी के चैनल पर और जाके सुनी जा और मजा उड़ाई जा, काहे से कि ये सॉन्ग बहुत ही मस्त बा। एकरा के प्रमोट भले नइखे कइल गइल खेसारी लाल यादव के टीम द्वारा, लेकिन एकरा के प्रमोट करे के चाही, काहे से कि ये सॉन्ग बहुत ही लाजवाब सॉन्ग बाटे और अइसन अइसन सॉन्ग के प्रमोट कइल जरूरी होला। तो इ नइखन लोग कइले तो इ गलत बात बाटे। भले एल्बम के सॉन्ग होखे चाहे फिल्म के सॉन्ग होखे, दोनों के प्रमोट करे के चाही, काहे से कि ये सॉन्ग हमका हमरा बहुत अच्छा लागल। रउआ लोग के कैसन लागता सुन के एक बार हमारा आगे कमेंट में ज़रूर बताइम जा। तो भाई लोग सब्सक्राइब कर लीजिए, काहे से कि वीडियो बनावे में मेहनत लागेला, तो रउआ लोग समझ सकतानी जा। तो हमार बनाई सब्सक्राइब करम जा, तबे हमार मोटिवेशन मिली और हम और वीडियो बनावे के प्रयास करम भाई लोग, प्लीज़।